नाचो और नाचो, ढोल नगर बजाए के नाचो, डीजे लगाए के नाचो, घुमाए घुमाए के नाचो। हमदर के माटी पट्टा मिल गेले, बागान के हाजिरा मिल गेले, एसटी मिल गेले, और नाचो, जितना नाचे का है नाचो, ढोल नगर बजाए के नाचो। तुहनी रकम मिशन पढ़ा लिखा बुड़बक मान एखान तकले ना माटी कर पट्टा कर कागज पाही, ना कितना बीघा पाबोय और कितना लेसा पाबोय, कितना काटा पाबोय, उटा एखान तकले ताई नहीं खे और रौर मान के रिज लाइक है। এইরকম महा बुड़बक गिला के हमने पूरा आदिवासी समाज हमने बेया पाथी। अगर ऐसन नाचबा ढोल नगरा बजाए के बिना सोच बुझ के एखान तकले माटी के पट्टा नहीं पाही, हाथ में एखान तकले नहीं पाही और मान कितना रीज लग है। हमने के आदिवासी समाज के तू नहीं खराब करो था। ऐसन बुड़बक गिला हमने के दुनिया में नहीं खेन। और ऐसन अगर तुनी ढोल नगरा बजाए के नाचबा, कहाँ हेमंतो के भगवान बनाए देता, कहाँ मोदी के भगवान बनाए देता, ओ रकम महा बुड़बक गिला इ दुनिया में कहाँ नहीं खेन। राउर मान जाना था कि नहीं, हमने के सरकार ठगते है, हमने के बारंबार ठगते है, हमने के आदिवासी समाज के बारंबार ठगते है। हमने जानी ला हमार हेमंत हमने के झूठे बाज धोखे बाज लागे। राउर मान जानो था कि नहीं, इतना एखन हमने के जंटू एसटी के लगिन जंटू विधानसभा में उल्लेख कर लेन, लेकिन लास्ट पर्याय में उ हमने के जंटू विधानसभा में जंटू हमने के उल्लेख करे के रहे हमने के एसटी के विषय में, लेकिन उटा उल्लेख करे के चांसे नहीं दिलाई। এই রকম सरकार के हमने हमार आदिवासी समाज के उकड़े के फेंके लगी, अगर नहीं फेंकबोय आने वाला दिन में राउर मान के कुकुर बिला होई के रहबो, उटा याद रखबा। अगर जुदी ऐसने करते रहबा, अगर हमनी के सरकार के हमने आगे बढ़ाते रहबोय, हमनी के जोन एखन सरकार बैठे उखे अगर हमने उखड़े के नहीं फेंकबोय, तब तक से हमनी के एसटी करण नहीं होई, हमनी के बागान के हाजिरा नहीं बढ़ी, हमनी के बागान के माटी के म्यादी पट्टा नहीं पाबोय, उटा खटांग है। तुनी के हमनी के सब कोई के हमनी के उल्लू बनाए के छोड़ाते। राउर मान के बुझे के लगे एगिला बात, अगर नहीं बुझबा छोटो मोटो चीज गिला में हम ठकाए जाती होले का हुई हमनी के जट्टा, हमनी के दुख लगेला। अगर ऐसा हमनी के समाज में ऐसा आदमी मन व्यक्ति मन निकल जबेन और ढोल नगर नागजा ढोल नगर बजाए के नचाए के उमन फुर्ती करबेन बिना सोच बुझ के बिना माटी पटा पाए के, और हमनी अगर ऐसा चलबोई तो हमनी के जाइते बुड़बक होती, महा बुड़बक होती। हमनी रकम महा बुड़बक ई दुनिया में आरो शायद कहाँ भी नहीं खेन। और ऐसा यदि अगर हमनी बुड़बक रहबोई, हमने जानते हुए भी बुड़बक होती तो उठू के पढ़ा लिखा बुड़बक बोलेन। अगर ऐसा रहबोई हाले हमनी के आदिवासी समाजटा खराब हो जाई। तो मैं ओहे अनुरोध करत हो कि हमनी कोनो दिन पढ़ा लिखा बुड़बक नहीं होबोई और भाल एक रास्ता में जाए के सोच बुझ के और सरकार कैसन खिलवाड़ करत है हमनी के बीच से उठू के हमनी के सोचे के लगी और देखे के लगी। अगर नहीं देखबोई होले हमनी के समाजटा डूब जाई, हमनी के आदिवासी समाजटा डूब जाई, खत्म हो जाई। एक दिन ना एक दिन हमनी के अगर नहीं निकलबोई, चाहे हमनी उठुकर विषय में हमनी যদি जोर नहीं लगाबोई, नहीं अगुआबोई, तो हमनी के खानो बढ़े के नहीं पारबोई, उटे याद रखबा। राउर मान के मैं बताए चाहत हो, अगर हमनी इसने चलबोई बुड़बक रकम होबोई होले हमनी के खानो आगे बढ़े के नहीं पारबोई। तो सब कोई के ओहेटा अनुरोध रहे, आगे में सब कोई सोच बुझ के हमनी के आगे बढ़े के लगी। और जोन टू एखान हमनी के विषय में चलते है, चर्चा होते है, उगला चर्चा में हमनी आगे बढ़े के लगी और हमनी के जोन टू पाए के लगी उगला के हमनी आगे बढ़ाए के लगबोई। और ऐसने फालतू में ढोल नगरा बजाए के कोनो फायदा नहीं है। अगर इसने बजाते रहबोई तो हमनी बजाइए होय के रहबोई, बजाते रहबोई, पिछुड़ा में आगुन लग जाए होलो गम नहीं खे हमनी के बीच में। अगर इसने चलते रहबोई होला हमनी के खाना आगे बढ़े के नहीं पारबोई। राउर मान के ओहेटा बोले का है सब कोई के, और एक बार फिर से जोहार जनाते यही जोहार।